परदेसी। कहिए राजकुमारी। कहना कुछ नहीं है, बस मुझे ये कहना है। क्या? कि तुम कौन हो और इस जनाने बाग में तुम यहाँ क्या कर रहे हो? ये बता पहले, ये जनाना बाग कहाँ से है? ये बाग जनाना है। यहाँ केवल औरतें ही आ जा सकती हैं, मर्दों का कोई काम नहीं। इसकी दीवार पे कहीं लिखा है कि ये महिलाओं का बाग है? हाँ, लिखा है। इस पे कोई बोर्ड लगा है? बोर्ड लगा रखा है। क्या? सामने देख, पढ़, वो देख दीवार पे क्या लिख रहा है। क्या लिख रहा है दीवार पे? सीधा सीधा लिख रहा है कि ये बाग जनाना है। सीधा सीधा लिख रहा है, स्पेशल मूंग की दाल के कांजी के बरे। नहीं, उसके थोड़ा पीछे देख। थोड़ा और पीछे। पीछे देख। बीरू छोले कुलचे वाला। अरे वहाँ देख, सामने दीवार पे क्या लिख रहा है। इतनी दूर का नल जमे के मुझे। तो दिमाग के साथ साथ आंखों का भी अंधा है। मेरी बात सुन। हाँ। ये बाग जनाना हो या मर्दाना, अच्छा। तेरे इस बाग में जितने भी पेड़ हैं, सब नर हैं, कोई मादा नहीं है। अच्छा। इसलिए हमने प्रवेश किया है। मैंने ज्यादा से ज्यादा अपने बाग में इमली के पेड़ लगाए हैं। इमली के नहीं? इमली के। तेरे मैंने कौन से नींबू तोड़ लिए बाग में आके? अच्छा, ज्यादा मत बोल, बहुत बोल रहा है। मौसमी भी है। ज्यादा मत बोल, मैं तुझे बता रही हूँ। फिर क्या करेगी? कि ज्यादा मत बोल, वरना तेरी ये नाक तोड़ दूंगी। उठा स्पीकर। ज्यादा मत बोल, ये बात। वरना तेरी ये नाक तोड़ दूंगी। अच्छा। और मुझ जैसी छोरी तै मत उलझिए, ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। बढ़ा दो पूरा। पूरा बढ़ा दे भाई। मरे पड़े सारे नवरात्रों में। हमारा नींबू निचोड़े यो। कि ज्यादा मत बोलिए, ना तो तेरा मुंह तोड़ दूंगा। आए! और इस परदेसी से ना उलझिए, अच्छा। ना तो तेरी मौसमी सी निचोड़ दूंगा। तू निचोड़ेगा मेरी मौसमी? ऐसे ही मान ले। जहां ते आया वहीं चला जा सीधा सीधा। देख राजकुमारी, तेरे इस बाग की बड़ी खूबसूरत छाया है। अच्छा। ये बड़ा खूबसूरत सा बाग है, हाँ। जिस बाग की इतनी सुंदर छाया हो, ओहो। जिस बाग की राजकुमारी तेरे जैसी सुंदर हो, अच्छा। उस बाग से कोई परदेसी जाना नहीं चाहेगा। एक काम करे। सुना। सीधा सीधा जा, बिल्कुल नाक की सीध। अच्छा। और देखो, सामने पेड़ दिखाई दे रहे, बाग दिखाई दे रहा है। हाँ, हाँ। उस बाग में घुस जा और वहां जाके आराम कर। वो मेरा बाग नहीं है। राजकुमारी। वो मर्दों का बाग है, वहां जा। अब तो हम तेरे बाग में ही रहेंगे। लेकिन हम तुझे अपने बाग में लेकिन जाने का नाम नहीं लेंगे तुम्हारी इस सुंदर सी शान पर। हम तुझे अपने तुम्हारी इस मोहनी सी सूरत पर। अच्छा। तुम्हारे इस गोरे हुस्न पर इस सुल्तान का दिल आ गया है। हाँ, हाँ। हाँ। ऐसा ही मरा पड़ा है, फ्लैट होया पड़ा है। वाह, छोड़ तू। अच्छा। क्योंकि कहा है किसी ने क्या? कि मैं फिदा हूँ तेरी नाक पे और होठों पे कुर्बान। अच्छा। राजकुमारी। कुछ ज्यादा ही कुर्बान नहीं हो रहा तू? आजकल यही माहौल चल रहा। अच्छा। कह दे। माहौल देख के बात करे करे कि मैं फिदा हूँ तेरी नाक पे और होठों पे कुर्बान। अच्छा। और राजकुमारी, अब के बिछड़े कम मिलेंगे, हाथ मिला मेरी जान। निकल ले तू। अच्छा, कुछ कहना चाहती है? पतली से ही निकल ले। कुछ कहना चाहवे? सुन ले मेरी कह दे। सुन ले। आजा। आवाज बढ़ाइए। आग्या बाग जनाने में, रे क्यों मेरी ओड़ लखार्या सै। लेकिन राजकुमारी, मेरी भी सुन ले। कहिए। और सुगड़ सुंदरी तनै री देख के थोड़ा चल के। जी मेरा ललचा रहा सै। मैं कोई लेमचूस हूँ? मैं कोई लॉलीपॉप हूँ? तू है आमला, तू है आमले को मुरब्बा। मतलब मुझे देख के तेरा जी ललचा रहा है, क्या समझ रखा है तूने? मैंने? हाँ। मैंने समझ राख्यो तुझे लॉलीपॉप। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुना। रे आग्या बाग जनाने में, रे क्यों मेरी ओड़ लखार्या सै। और सुगड़ सुंदरी तनै री देख के जी मेरा ललचा रहा सै। सुगड़ सुंदरी तनै देख के जी मेरा ललचा रहा सै। आग्या बाग जनाने में, क्यों मेरी ओड़ लखार्या सै। सुगड़ सुंदरी, सुगड़ सुंदरी, सुगड़ सुंदरी तनै री देख के जी मेरा ललचा रहा सै। सुगड़ सुंदरी तनै देख के जी मेरा ललचा रहा सै। बोल। मेरे जनाने बाग में आए हैं। अच्छा। एक और परदेसी आए हैं। कौन परदेसी? एक और परदेसी आए। अच्छा। मैं नाम पूछ के आती हूँ। हाँ जी, आपका नाम क्या है जी? एक मिनट भाई, थम जाया करो, कंट्रोल करो थोड़ी सी। हाँ जी, सतीश मंगला जी। सतीश मंगला जी। जी हाँ। जी। सतीश मंगला जी। हाँ। पहले भी कई सौ रुपए से मान सम्मान कर चुके हैं। अच्छा। फिर दोबारा से 101 रुपए देते हैं। हाँ। और न्यू कह रहे, छोरी बाग में परदेसी को घुसने मत दिए। ये न्यू कह रहे, 100 रुपया और ले जा, परदेसी से बाग में रुकने की मना मत करे। अच्छा। बोली परदेसी से सेटिंग कर ले, ठीक। चाल्या जा बदमाश आड़े से, चाल्या जा बदमाश आड़े रा, जाकी राज दुलारी से। आया सूं आराम करण री, ओए। आया सूं आराम करण, क्यों करबे बोल लखारी से। बिन बूझे क्यों बड़ा बाग में, बिन बूझे क्यों बड़ा बाग में, किसने अकल मारी से? अरे खुशबोई ले लन दे खिलरी, खुशबोई ले लन दे खिलरी, क्या? चमन में केसर क्यारी से। अच्छा। खुशबोई ले लन दे खिलरी, चमन में केसर क्यारी से। राजकुमारी राजा की मैं, ओ हो हो हो। राजकुमारी राजा की, तू फिरता ही मुंह बारा से। ए बहमाता ने, तेरी बहमाता ने, बहमाता निशान घड़ी, तेरा रूप गजब का छारा से। ओ सुघड़ सुंदरी तने देख के जी मेरा ललचारा से। ओहो राजकुमारी, क्या बात है? ओ बेटे, क्या बात है बल्लू जी? अब मारोगे उस्ताद। परदेसी तन्ने बेरा ना यू। ओ परदेसी, कह दे। तन्ने अभी पता नहीं है कि तू किससे पंगा ले रहा है। किससे? एक राजकुमारी से। कोई खली की बहन थोड़ी है तू। खली की बहन से कम नहीं हूँ मैं। अच्छा जी। हाँ। तो हमें भी सुपर खली समझिए। यो देखा 3.5 किलो का। यो देखा 5.5 किलो का। बेकार है। एक में टन्न ही टन्न बोलेगी। ऐसी बात है? हाँ। सुन ले। सुना। परदेसी तन्ने बेरा ना यू, म्हारा बाग जनाना से। मीठा बोल सुरीला सुन के। क्या? मीठा बोल सुरीला सुन के, दिल हो गया दीवाना से। बाग जनाने में मर्दों का, बाग जनाने में मर्दों का कोन्या आना जाना से। एक बे और सुना दे जो तन्ने। क्या? एक बे और सुना दे जो तन्ने, हाँ। पहलम गाया गाना से। एक बे और सुना दे जो तन्ने, पहलम गाया गाना से। पता ठिकाना के तेरा है। ओ हो हो हो। पता ठिकाना के तेरा और तू के मन में चाह रहा है। अरे सच पूछे रे, सच पूछे हो, सच पूछे तेरा हुसन देख री, सच पूछे तेरा हुसन देख गई, मान मेरा दिल आ रहा से। आदरणीय बड़े भाई धर्मेश पंडित जी मौसमगढ़ और आदरणीय भाई सुबोध मलिक, कई सौ रुपए पहले और 100-100 रुपए फिर, यानी 500 रुपए देकर के सम्मानित करते हैं। मैं उनका दिल और दिल की गहराइयों से बहुत बहुत धन्यवाद करता हूं। और पर राजकुमारी, कहिए। यूं कह रहे हैं, क्या? अब तो घोड़ा है भी अमरूद के पेड़ से बांध है। क्या मतलब है? घोड़ा अमरूद के पेड़ से बांध दे। अमरूद का पेड़ मैंने अपने इस बाग में लगाया ही नहीं। लीची को होगा तो? ना। और? आमी का पेड़, नींबू का पेड़, इमली का पेड़। तेरे कोई बीमारी तो ना खट्टो खावे? क्यों? कहीं वैसी कोई बीमारी होए? ये जनाना बाग है, यहाँ पेड़ भी जनाने लगते हैं। पेड़ भी जनाने ही है? हाँ। तुम्हारे बीमारी है ना खट्टो खाने की? यहाँ पौधे नहीं, पौधी लगती है। पौधी लगती है? हाँ। अच्छा, कह अपनी बात। सुनिए। कह दे। और, और, और। आइए देखिए, जिन्होंने इतना ही सुंदर प्रोग्राम यहाँ पर एक बार फिर से रखा है, दुर्गा मंदिर कमेटी के संयोजक महोदय हमारे बीच में कुलदीप पंडित जी 101 रुपए से मान सम्मान करते हैं, हम तहे दिल से धन्यवाद करते हैं। कंजूस, हाँ, सही कह रही पूजा। और कह दे। कंजूस बहुत है। हाय, हाय। क्या बात है शर्मा जी? कह दे। बाग जनाने, बाग जनाने, बाग जनाने में बड़ के के, बाग जनाने में बड़ के के, होग्या से बिल्कुल अंधा। कोयल जैसे बोल सुरीले, क्या? कोयल जैसे बोल सुरीले, दिल पे फेर गई रंधा। कुआरी गैल करे मस्करी, कुआरी गैल करे मस्करी, पड़ा नहीं अब लो फंदा। फंदे तै के डरा करे जब, क्या? फंदे तै के डरा करे जब, हुस्न पे आशिक हो बंदा। फंदे तै के डरा करे जब, हुस्न पे आशिक हो बंदा। पैर परिंदा ना मारे यहाँ। पैर परिंदा ना मारे यहाँ, सूझ के तान न्यारा है। अरे परिस्तान की परी रूप तेरा, परिस्तान की परी रूप तेरा, मेरे जिगर ने खा रहा से। ओ सुघड़ सुंदरी तने देख के, जी मेरा ललचा रहा से। यही बात है भाई छोरे। और परदेसी, देख, मेरे बाग के जो संगीत वादक हैं, अच्छा। जो इंस्ट्रूमेंट कलाकार हैं, ओए होए होए। जो पेटी बजाते हैं, अच्छा जी। वो शर्मा जी, वो शर्मा जी कुछ कह रहे हैं। क्या कह रहे हैं? जो पहले नफीरी बजाते थे। अच्छा। हाँ। और गाते भी थे। क्या कह रहे हैं? अब बजाते हैं। हाँ, कहिए। हारमोनियम बजाते हैं। और सुनिए क्या कह रहे हैं। क्या? तू पागल प्रेमी आवारा हो, दिल तेरी मोहब्बत का मारा। तू पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा। तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे, तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे। और लिकड़ बाग तै, लिकड़ बाग, लिकड़ बाग तै बाहर मतना, लिकड़। लिकड़ बाग ते बाहर मत ना। घिरे जा नै विघन में तू। स्वर्ग लोक ते आई उतर के, स्वर्ग लोक से आई उतर के, बसी हुड़ मेरे मन में तू। छुट्टू सांड छोड़ दिया किसी ने। ए! बी। क्या कह रही है? जेड। क्या कह रही है? सांड। सांड? खुला सांड। वो भी छुट्टू। सरकारी सांड। अगर एक छुट्टू सांड। सुन। दाग लगा होया। एक टक्कर में दीवार में भाई पार जाएगी। लिकड़ बाग ते बाहर मत ना, घिरे जा नै विघन में तू। अरे स्वर्ग लोक ते आई उतर के, बसी हूर मेरे मन में तू। छुट्टू सांड रे छुट्टू सांड, छुट्टू सांड छोड़ दिया किसने, आ गया मेरे चमन में तू। अरे दर्शन करण चला आया री, क्या? दर्शन करण चला आया जगदम्बे खड़ी भवन में तू। दर्शन करण चला आया जगदम्बे खड़ी भवन में तू। सुमर शारदा मन में महाशय। ओ हो हो हो। सुमर शारदा मन में महाशय, ऋषिपाल भी गाया सै। अरे कोशिंदर संग, कोशिंदर संग, कोशिंदर संग नीरज शर्मा अपना साज बजा रहा सै।